तो जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। आप मन के स्वागत हे हमर नवा ब्लॉग अउ वीडियो में। तो हमन आहन फिंगेश्वर, जे राजिम करा के तीर में हवे गांव अउ ब्लॉक हरे ओहा। तो उहाँ के ये ह महल हरे, राजा महल हरे, जिहाँ हंडा पिक्चर के घलो शूटिंग होय रहिस हे। तो उहाँ के वीडियो हरे, इहाँ मेला भरा हे, दशहरा के बाद मेला होथे। तो ये मन ह ओकर रखवारी करे गए, मतलब मंत्री हरे मन ह तलवार धर के खड़े अउ राजा के स्वागत करही अउ संगे संग ओकरो मन के साथ में जयकारा लगात रेंगत जाही। तो ये सब वीडियो हरे फिंगेश्वर के। तो हमन चल देन राजा ला देखे बर। तो इहाँ वो सजे हे ते हरे। तो ये हरे हमर राजा, छत्तीसगढ़ के राजा ए, फिंगेश्वर के राजा ए। देख सकत हो संगवारी हो, अपन मंत्री मन कर बातचीत करत हे अभी। संगवारी हो, देख सकत हो कतना भीड़ हे इहाँ। फिंगेश्वर मेला ए, दशहरा मेला ए, जेला हर साल मनाए जाथे। परब के रूप में जगह-जगह कार्यक्रम होथे, जगह-जगह दुकान लगथे। ये पूरा एक त्योहार के रूप में मनाथे। ये दरी झांकी आ रही, संगवारी हो, शिव भगवान की झांकी है। पूजा पाठ वाला। ये हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के ये मंदिर हरे संगवारी हो। यहाँ अच्छा तरीका के आके एक बार जरूर देखो ये मंदिर ला, बहुत सुंदर हे और प्राचीन मंदिर घलो हरे ह। एला नवीनीकरण करे हे अभी। तो देख सकत हव कैसे हमर प्राचीन काल के मंदिर मन के दृश्य हवे। एक बार जरूर आओ संगवारी हो फिंगेश्वर राजिम करा के। तो ये सब उहें के मूर्ति हरे, सत्यनारायण के हे, जगन्नाथ के हे। तो आगे चलबो मड़ई अउ देखबो। ये निकल के झांकी पूरा तैयार हो गए। अउ देखाबो आगे में कि कैसे दुर्गा माता राक्षस ला मारत हे। ये झांकी उहें आ रही संगवारी हो। पूरा स्क्रीन में दिख नहीं पात हे। ये राक्षस हे, ऊपर दुर्गा माता हे, शेर ऊपर बैठे हे, राक्षस ला मारत हे। संगवारी हो, इहाँ बहुत अच्छा तरीका से फेस्टिवल मनाए जाथे, तिहार मनाए जाथे। छत्तीसगढ़ के तिहार हे, हमर संस्कृति धरोहर हरे। तो आप मन एक बार जरूर आहू दशहरा मनाए के 2-3 दिन बाद। तो जय जोहार संगवारी हो, मोर नाम है धर्मेंद्र कुमार। अउ हमर आगे नवा अंजोर, नवा अंजोर चैनल में तो आप मन के सबके स्वागत है। तो हमन आगे हन फिंगेश्वर राजिम करा के, तो देख सकते हो कितना माहौल है, आहे। तो हमर पूरा फैमिली के सहित यहाँ आ गए हन घूमे बर। हमर कोमल भाई ये देख सकत हव, जय जोहार कहात हे। मोरो तरफ से जय जोहार हे। ये देख सकत हव कितना भीड़ है, बहुत ज्यादा अभी भीड़ अउ बढ़ने वाला है। तो हमन जाथन शीतला मंदिर, ये दे फिंगेश्वर के। दे हमर चंदन भाई पुराना सीजी स्टार है। दे हमर सत्या भाई, वो नहीं देखा था अभी एक कोती ला। तो पूरा ये गांव ला लाइटिंग वाइटिंग से सजा है पूरा इहाँ उहाँ ले। कितना रुपया भी है बैग है? 100 रुपया का जी। आप मन कब से बेचत हव ये सब चीज ला? मतलब के साल हो गए बेचत भी आप मन ला? 100 रुपये का बैग, 100 रुपये। मात्र 100 रुपया कहात हे जेंट्स वाला बैग ला, अउ लेडीज बैग ला कतना कहात हे? कतना हे भैया लेडीज बैग हा? Ladies bag. Video बनात का? वीडियो बना ला। चल ठीक है तो भैया। तो जोहार संगवारी हो, ये आखिरी झांकी हरे, झांकी लगे रहिसे अउ बगल में अउ छैला नाचा लगे रहिसे। तो फिर मिलबो नया वीडियो में, तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। ऐसे ही वीडियो ला हमर प्यार मोहब्बत देत रहो संगवारी हो, जय जोहार।